नमस्कार, हमारा नाम पड़ी प्रिंस कुमार और बहुत बड़ा खबर बा ये वीडियो में आप लोग के बतावे बानी। आप लोग जानते नहीं जा कि पवन सिंह के वो गाना बा फराक फाटल बा, वो गाना के चोरी करके खेसारी लाल यादव गईले रहन। वो गाना के यूट्यूब से हटा देल गई बा, डिलीट कर देल गई बाटे। जी हाँ, वही चैनल जो ना चैनल पर रिलीज कर रहे बदनाम इंटरटेनमेंट और ओकर स्क्रीन रिकॉर्डिंग आप लोग साइड में देखा नहीं जा, कहीं भी वो गाना वो चैनल पर दिखाई ना दी। वो चैनल पर का कहीं भी यूट्यूब पर वो गाना ना मिली। चोरी करबो तो तहरा भुगते के पड़ी। कोनो घर ना हो कि गइलो केहू के खेत में से 4 बोझा गेहूं में 4 बोझा धान उठा ले लो आ घरे मिस के बेच देलो। यूट्यूब हो यही जा कानूनी कार्रवाई होला और वो गाना पर कार्रवाई भइल बा। वो गाना के हटा दिल गई बाटे यूट्यूब से। जी हाँ, साबित हो गई कि के चोरी कैले रहे। चोरी करबो, कॉपी करबो, ऊपर से सीना जोरियो करबट। तू तहर जितना भी इनकर यूट्यूबर बाड़न, खेसारी भैया के सपोर्ट में जितना भी यूट्यूबर बाड़न, उनकरा मुंह पर बहुत बड़ा तमाचा लागल बाटे। यही से बहुत लोग हमरा से कहेला कि आप खेसारी लाल यादव के सपोर्ट में वीडियो काहे ना बनाई ना। यही बेइज्जती के वजह से ई कब का करी है, कब का कही है, कोनो ठीक नहीं है इनकर। इहे बेइज्जती जोन अब इनकरा यूट्यूबर के महसूस होई। जी हाँ, अगर शर्म होई थोड़ा सा भी, आप सरेआम पूरा के पूरा गाना चुरा लेतनी। और एगो इनकर फिल्म में गाना आइल रहे खूंटा से फाटल बा, ओकरा के लेके लोग प्रूफ देखावत बाटे कि देखो ई पहले 5 साल पहले एगो फिल्म में खेसारी लाल यादव गइले रहन। ई कोनो बात भइल? खूंटा से फाटल बा, फराक फाटल बाटे। माने तनी मुनी शब्द मैच कर गइल त का, तो 5 साल पहले खेसारी लाल यादव गइले रहन। लेकिन जितना भी उनकर यूट्यूबर बढ़न, और आप खुद सोची कि कैसे केहू उनकरा पक्ष में वीडियो बनाई। आज नहीं, ई कोनो पहला बार नहीं है भाई, ई हर बार होला। आप लगातार देखल बानी कोनो छोटा गायक के गाना चुरा ली है। पवन सिंह के कई गो गाना जो हु बहू उठा के गा दिले बड़न। तो भाई के इनका सपोर्ट में वीडियो बनाई और के इनकर तारीफ करी कि अपने शर्मिंदा होगे के पड़ी, अपने नजर में गिरे के पड़ी। बाकी आप लोग जाके फैक्ट के चेक करी जा कि वो गाना के बदनाम इंटरटेनमेंट चैनल से हटा दिल गई बाटे। जी हो, हटा दिल नहीं है, पूरा यूट्यूब से गायब बाटे वो गाना। जी हो, बहुत बड़ा खबर बा। और ये वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी जा, अपना भाई के चैनल के सब्सक्राइब करके अपना भाई के सपोर्ट करी जा। अगर ये वीडियो का फेसबुक पेज पर देखा तो नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले।